कंडियारो में सेप्को जूं कार्रवायूं केतिरनि ई हंधनि ते कार्रवायूं करे डिफाल्टरनि बाक़ीदारनि बिजली जो गैरकानूनी इस्तेमालु कंदड़नि जा कनेक्शन काटा कया विया। एसडीओ सेप्को सब डिवीज़न कंडियारो असदुल्ला मेमण जे अॻुवाणी में महमद इसाक मंगरियो, एलिस जावेद अहमद देहराज, एलिस ज़ुल्फ़कार अली मंगरियो, महमद अमीन गोपांग, महमद ताहिर कुरैशी, सलीम उॼण, मुमताज़ अली ऐं ॿियनि ते मुश्तमिल सेप्को जे अमले कंडियारो शहर जे सिटी 1, सिटी 2 फीडर जे मुख़्तलिफ़ हंधनि ते कार्रवायूं कयूं, जॾहिं त शहर जे शहबाज़ कॉलोनी सिटी ग्राउंड जा ख़राब थियल ट्रांसफार्मर पिणु तब्दील कया। एसडीओ असदुल्ला मेमण चयो त सेप्को चीफ सखर एसई सर्किल दादू एक्सन नौशरो फेरोज़ जे हिदायतुनि ते बिजली जे बाक़ीदारनि डिफाल्टरनि ख़िलाफ़ कार्रवायुनि जो सिलसिलो जारी आहे। बाक़ीदारनि डिफाल्टरनि जा कनेक्शन काटा कया विया आहिनि। बिजली जो गैरकानूनी इस्तेमालु क़तई तौर बर्दाश्त न कयो वेंदो, जंहिं अमल खां बाज़ अचणु घुरिजे। हिन चयो त असांजे कार्रवायुनि जो सिलसिलो जारी आहे, इन करे डिफाल्टरनि बाक़ीदारनि खे घुरिजे त बिजली जूं वाजिबात अदा कनि, जॾहिं त सॼी सब डिवीज़न में हलंदड़ ऑपरेशन जो सिलसिलो वधायो वियो आहे।